मुझे सिंधियुनि वारनि खे मुंहिंजो सलाम। असीं तव्हांजे लाइ वरी बि हिकिड़ो न्यू वीडियो अपलोड करियो पिया, जंहिंमें जे तव्हांखे JS जे हवाले सां कोड ॿुधाया वेंदा, जंहिंमें जे इंटरनेट एंड मिंट ऐं SMS फ्री मिलंदा। जी हाँ दोस्तों, त वीडियो शुरू करण खां अॻु तव्हां असांजे चैनल खे सब्सक्राइब करो, जंहिंजो नालो आहे इमरान ऑनलाइन TV। सब्सक्राइब ज़रूरु कजो, लाइक कजो, सब्सक्राइब कजो। वीडियो शुरू करियो था। पहिरीं पंहिंजो डायलर ओपन करियो या फिर कापी पर लिखंदा अचो। पहिरीं कोड आहे JS न्यू सिम जेकी हूंदी आहे, नई सिम उन ते हूंदो आहे, इहो उन ते वर्क कंदो, ख़ाली नई सिम ते। इन तव्हांखे मिलंदी 700 MB, 700 मिंट, 700 SMS मिलंदा। ॿियो कोड हीअ आहे जंहिंमें जा तव्हांखे 2000 MB मिलंदी इंटरनेट, 463 2000 MB इंटरनेट मिलंदी। इहो अञा ताईं वर्किंग आहे। टियों कोड हीअ आहे जंहिंमें जा तव्हांखे WhatsApp MB 4000 मिलंदी फ्री में। टियों कोड आहे चौथों कोड आहे जंहिंमें जा तव्हांखे 6000 MB मिलंदी इंटरनेट, 3000 SMS, 3000 मिंट मिलंदा। तो कोड बता रहा हूँ, सॉरी। तो ये और बाकी एक कोड है, इंशाल्लाह बता देता हूँ। इस कोड की मदद इन कोड जी मदद सां तव्हांखे ख़ाली WhatsApp ऐं Facebook फ्री मिली सघे थो। जी हाँ, तो दोस्तों दुआउनि में यादि रखना और